आई हमनी के परमेश्वर के वचन के मनन कइल जाई। भजन संहिता 15 से यहाँ कहेलन, हे परमेश्वर तोहरा तंबू में के रह पाई और औरी पवित्र पर्वत पर के बसे पाई। उ जे खराई से चलेला और धर्म के काम भी करेला और हृदय से सच बोलेला और अपना जीभ से निंदा ना करेला। न वो अपना मित्र के बुराई ही करेलन और न अपना पड़ोसी के निंदा सुनेलन और न अपना पड़ोसी के निंदा के सुनेलन। वो जेकरा दृष्टि में निकम्मा मनुष्य तुच्छ बाणे। फिर आगे कहेला कि जे यहोवा के डरवैयन के आदर करेलन, जे शपथ खा के ना बदलेला चाहे उनके हानि उठावे के पड़े, जे अपन रुपया ब्याज पर ना देलन और निर्दोष के हानि करे खातिर के ऊ घूस ना लेलन। जे केहू ऐसन चाल चलेला ऊ कभी ना डगमगाई। स्वर्ग में जाए वाला लोग ए धरती पर उनकरा में कौन लक्षण दिखाई देला? मतलब देखी जा, सकरा मार्ग भी बाटे, चौड़ा मार्ग भी बाटे। ये धरती पर रहे वाला जौन प्रजा बाटे ओमा दूगो झुंड बाटे। एगो तो सकरा मार्ग से चले वाला झुंड, तो दूसरा बाटे चौड़ा मार्ग से चले वाला झुंड। एगो तो स्वर्ग की ओर जाए वाला ई झुंड ह और दूसर का नरक के झुंड में जाए वाला एगो समूह। पहला तो उनकर सृष्टिकर्ता बाड़े, उनकरा के वो जान गए ऐसन समूह ह। दूसर का झुंड अपना सृष्टिकर्ता के ना जानेलन। ई तो गड़बड़ी में आके ऐसन आगे बढ़े वाला समूह ह। एगो तो उद्धार पावल समूह बाटे और दूसर का दंड खातिर निश्चित समूह बा। आज हमार सवाल बा कि रउआ कौना समूह के बानी? रउआ कौन से घर में जाए वाला बानी? हमेशा खातिर के शैतान खातिर के जौन नरक बनावल गइल बाटे ओमा रउआ जात हई का? या परमेश्वर के संतान खातिर के जवन तैयार कइल जात हवे रउआ ओमा जाए के आशा करत हई का? कौनो न कौनो एक दिन कहियो न कहियो परमेश्वर अपना संतान के चुन ली हैं। शैतान अपना शैतानिक लोगन के वो चुन लेई। एक दिन नाती दौड़त दौड़त अपना बाबा के पास अइले और ऊ कहले, दादाजी दादाजी कुछ भयानक होत बाटे। का हो रहल बा पूछला पर तो कहले, कब्रस्तान में पतरस और उनकरा साथ में शैतान, जे लोग कब्रस्तान बा उनके वो बंटवारा करत हमें दादाजी। जे लोग मर गइल बाटे दादाजी कर बंटवारा होता। ये तरह से वो कहले, दादाजी के कुछ समझ में ना आइल। जे लोग मर गइल बाणे कब्रस्तान में उनकर बंटवारा होता, ई का बा? हाँ दादाजी, हमके ई समझ में आ गइल कि पतरस जौन बाणे वो तो परमेश्वर से संबंधित लोगन के हमार लोग हमें कहत हमें, और शैतान जवन पाप में मर गइल बाणे उनकरा के हमार लोग ऐसे कहत हमें। कब्रस्तान में जवन लोग मर गइल बाड़े उन्हन लोग के ऊ बाटत हमें। दादाजी रउआ चाही तो आके देख लें। दादाजी कहले कि ई तो कहानी बहुत ही इंटरेस्टिंग लागता। ऐसे कह के उठ अपना नाती के साथ वहाँ आ गइले। वो कब्रस्तान में जैसे कब्र के पास में वो पहुँचले तो नाती कहले, दादाजी धीरे से चला, अंदर जवन बातचीत होत बाटे ओके ध्यान से सुना। तो ऊ कैसे बंटवारा करत न रउआ समझ जाई। जब वो फाटक के पास अइले, फाटक बंद रहल। फाटक के बहरे ई दादाजी और उनकर नाती बड़ा ध्यान से वो अंदर जवन बंटवारा होत रहे ओकर बात बड़ा ध्यान से सुनत रहलन जा। ओकरा में से एगो आदमी कहत हमें कि वो हमार ह, तो दूसर व्यक्ति कहत हमें कि वो हमार हवे, तो दूसर का कहत हमें ऊ देखा ऊ तो हमार हवे। पहला वाला कहत हमें कि जवन कोना में बा ऊ हमार ह, और दूसर का कहत हमें कि जवन आगे दिखाई देता ना ऊ तो हमार हवे। ऐसे ऊ कहले। तो दादा अपना नाती से कहत हमें कि बाप रे, ई जवन कहत हमें ई तो बात सच बा। अंदर में तो ऐसे बंटवारा होत बाटे, ई जेकर बाटे ओकरा के ऊ लेत हवन जा। हाँ दादाजी, बंटवारा होत बाटे। शांत रह, कुछ मत कहिह। जब वो ध्यान से बात के सुनत रहले तो उनकरा पास में का होत रहे? गेट के पास में, हाँ, जवन छोटका बा ऊ हमार हवे। तो दूसर का कहता कि गेट के पास जवन बड़का बाटे ऊ तो हमार हवे। जैसे ऊ कहलस दादाजी के दिल के धड़कन रुक गई। ऐसन काहे कि ऊ बड़का के कहलस कि हमार हवे।
जौना समय कहले कि ऊ बड़का हमार ह, ये सुन करके ही उन्हन लोग के दिल के धड़कन वहां रुक गई। असली में अंदर में का होत रहल फ्रेंड्स, वो कब्रस्तान के भीतर ही एगो बैर के पेड़ रहल। वहां दू लोग बैठ के बैर के चुनत रहलन जा। चुनेला के समय ऊ एक दूसरा से एक प्रतिज्ञा कैलन जा की, और का कैलन, तोहरा के जवन चुने के बाद चुन लिह, हम तो दूसरा के चुन लेब। तू जेकरा के चुनिह ओके आपन मान के ले लिह, और जवन हम चुनब ओकरा के आपन मान के हम तो ओकरा के ले लेब। ऐसा ही बैर उठौला के प्रक्रिया में ऊ देख के कहले कि ऊ हमार ह, ऊ तोहार हवे, ऊ कोना मका हमार ह और एक कोना के हमार हवे। गेट के पास में जवन छोट बाटे ऊ हमार हवे और जवन बड़का बा ऊ हमार ह, ऐसन दूसरका कहलस। ई बात सुन के ऊ दादा उहवे प्राण छोड़ दिहले। हम रउआ से ऐसे ही कहत हैं कि एक न एक दिन बंटवारा ई होके रही, एके भूली मत। कहियो न कहियो ई बंटवारा एक दिन होके रही। जवन लोग प्रभु यीशु मसीह के लहू से धोवल बाणे उनकरा के प्रभु कहिए कि ई लोग हमार ह, ऊ हमार हवे। और जवन लोग यीशु के लहू से ना धोवल गईल हवन जा ऊ लोग हमार हवे। ऐसन कह के एक ओर शैतान और दूसरी ओर परमेश्वर होई हैं। निश्चित हो चुकल बाटे, अलगाव के दिन त निश्चित हो गईल बाटे। रउआ समझ जाई, ऐसे हम बतावत हई। वचन के अनुसार अगर हमनी के देखल जाई, मत्ती के सुसमाचार अध्याय 25 वचन 32 में साफ बतावल बा, और सगरी जाति उनकरा सामने इकट्ठा कइल जइहन स। और जैसे चरवाहा भेड़न के बकरिन से अलग करेला वैसे ही वो एक दूसरा से अलग करी हैं। हाँ, भेड़न के दाहिनी ओर बकरी के बाईं ओर, ये दोनों अलग कइल बाणे। दाहिनी ओर भेड़ के और बाईं ओर बकरी के ये अलगावल बाणे। यस, ऐसन अलग करे वाला दिन बाटे। जे लोग यीशु मसीह के उद्धारकर्ता ग्रहण कइले बाटे उन्हन लोग के परमेश्वर अलग करे वाला बाणे। जवन लोग प्रभु यीशु मसीह के लहू से धोआइल बाणे ऐसन लोगन के परमेश्वर अलग करे वाला बाणे। ये हमार दूगो अलग अलग समूह बा, भेड़ के झुंड, बकरियन के झुंड, शैतान के समूह, परमेश्वर के समूह। स्वर्ग राज में जाए वाला एगो समूह, तो नरक में जाए वाला ये दूसरा समूह। आज यदि परमेश्वर उ रउरी घर के देखत हमें, रउरी घर की ओर देखेलन, जरा विचार करके देखी भाई और बहन लोग, कितना लोग कह सकिए कि यदि परमेश्वर के समय आज ही आ जाओ कि चुन लें, ऐसन चुनाव करे के समय आ गइल बा तो वही दिन भेड़न के बकरी से अलग करके, भेड़न से ऊ कहेलन, दाहिनी ओर के भेड़ से ऊ कहेलन कि तोहन लोग खातिर ठहरावल बाटे कि तोहन लोग हमारा पिता के राज में अनंत काल तक आ जा। भेड़न से ऊ कहेलन, ये हमार लोग हमें, तोहन लोग हमारा साथ रहबा जा। यानी रउरी घर में भेड़ भी बा, बकरी भी बा। सवाल तो ई बा कि भेड़ के ह, बकरी के ह। हमहन के घर में स्वर्ग में जाए वाला लोग बाड़े, नरक में जाए वाला लोग बाड़े। तो सवाल ई बाटे, के बाजे नरक में जाई, के बाजे स्वर्ग में जाई। पतरस कहलन ई आत्मा हमार हवे, तो शैतान कहला ना ना ना, ई आत्मा हमार ह। ये ऐसन कहत हमें, ऐसे ही लइका कहलस। अगर ई बात सच होई त आज रउरी साथ में जवन रउरी घर में रहत हमें, यदि उनके चुने के समय आई तो जवना दूध के परमेश्वर भेजले बाड़े, तो हरी घर में केकरा देख के कही है कि प्रभु के जन हमें। परमेश्वर के चुने के समय आई तो कही है हमार ह, ये हमार हई। कारोरी बारे में कही है, जरा सोच के देखी, या फिर शैतान आके कही कि ये हमार हमें। 20 साल से तो बस ये शराबी हमें, 20 साल से यहाँ वहाँ भटकत अड़े, कितना साल से ये बेविचार करत हई, कितना साल से मनमर्जी से ही घूमत हई, कितना साल से जिम्मेदारी के भूल के ही जियत हमें। ये हमार हमें, ये हमार हई। ऐसन सब देख के शैतान रउरी बारे में ई कह सकेला, सावधान,
और सगरी बकरी बाई ओर के सगरी बकरी जरावे खातिर के ई अलग कइल गइल बाड़ी। बाकी दाहिनी ओर के जितना भेड़ बाड़ी स उ परमेश्वर के साथ रहे खातिर चुनल गइल बाड़े। देखी जा अपना बारे में, यदि आज चुने के समय आ जाई तो कौना समूह में रहब। एक बार दिल पर अपना हाथ रख के खुद के जांच ल तो बहुत अच्छा होखी। जांचब तो बहुत अच्छा होखी। प्रभु के दास दाऊद ई बात कहले, हे परमेश्वर हमरा प्रति तू ई जांच ल कि हमरा में कोनो बुराई पावल जाले। हमरा भीतर तोहके पसंद नइखे ऐसन कोनो बुरा चाल बा का? ऐसन कुछ बाटे त हमरा के रउआ जांच लें, हमरा के परख लें। आज निश्चय हमनी के ई प्रार्थना करे के चाही, हे प्रभु जी आज रउरी राज में आवे खातिर, तोहरा राज में पहुंचे खातिर कोनो रुकावट बाटे त ऐसन कुछ हमरा में गलती और अपवित्रता होखे त हमके जांच लें, हमरा के परख लें। हडसन टेलर और हडसन टेलर के पत्नी दोनों जना मिल के चीन के देश में बड़ा सेवा कैले। हडसन टेलर जब परमेश्वर के सेवा करत रहले, हडसन टेलर के औरत काम कैला के जरिए अपना परमेश्वर के प्रेम के उ हमेशा दिखावत रहली। जब वचन प्रचार करे खातिर पति के बुलावल गईल, उनकर पति तो परमेश्वर के सेवा करते रहले। मसीह के प्रेम के प्रकट करे के प्रतिक्रिया में उनकरा पास जवन कुछ भी रहल, जवन वरदान मिलल, उनके उपयोग करके जाके परमेश्वर के सेवा कैले। मसीह के जवन सेवा कैले ई कितना अद्भुत बात रहे। पुरुष के करे वाला सेवा पुरुष के करे के चाही, स्त्री के करे वाला सेवा स्त्री के ही करे के चाही। तो ये जमाना में वचन के अनुसार सेवकाई दिन प्रतिदिन बस घटत चल जात हवे। एकर कारण मालूम बाटे, यदि वचन के पढ़ के ग्रहण करके और वचन के समझ करके चले वाला लोग बस प्रतिदिन उ तो घटत जात हवे। एक दूसरा के देख के, एक दूसरा के तुलना करके, एक दूसरे के मुकाबला करके उ लोग सेवकाई में आवत हवन। बाकी वचन के ना, पवित्र आत्मा से, पवित्र आत्मा के प्रेरणा के जरिए वो वचन के देख के, वो वचन के पढ़ के ही वचन के मुताबिक सेवा करे वाला लोग घटत जात हवे। वही दिन उ देख के प्रभु से कहिए कि क्या प्रभु, हम तोहरी नाम से अद्भुत काम और बड़ा काम नहीं कैले, तोहरा नाम से बड़ काम नहीं जे कैले, तोहरा नाम से दुष्ट आत्मा नहीं जे निकलले, बड़ा काम नहीं जे कैले, बड़ा काम नहीं जे कैले। ऐसन कह के बहुत से लोग वहां बोली हैं। ये सब सुन के परमेश्वर यह कहिए कि हे कुकर्म करे वाला लोग, तुहन लोग के हवा जा हमके नेखे पता, चल जा। कुकर्म के अर्थ रउआ जानत हैं, जीवन सही कर्म ना होखेला। दुष्ट आत्मा के निकल लीन जा, अचरज के काम कर लीन जा, अद्भुत काम कर लीन जा, ये सब कुछ उ लोग कहत रहलन जा। हमके हैं रउआ के नेखे मालूम का कहते हैं प्रभु जी? प्रभु तोहरे नाम से तो हमनी के सब कुछ कैली जा। जी हाँ, परमेश्वर के नाम में ही जब प्रभु के नाम ले लीन जा तो उनकरा सेवा के नीचे ही बहुत कुछ कर सकेली जा, उनकरा वचन के विरोध में जाके। और यही से परमेश्वर कहले, हे कुकर्म करे वाला, का समझत हैं? देखी जवन सकरा मार्ग बा, ई तो प्रभु के सकरा मार्ग बाटे। जवन प्रभु के दास परमेश्वर के सेवा करत हवे तो उ तो सकरा मार्ग में चलत हवे परमेश्वर के। जवन ऐसन सेवा जवन परमेश्वर के विरोध में होला, उ तो परमेश्वर के विरोध में कुकर्म बा। और ये बात हम रउआ के बतावल चाहतन, एकरा के देख मत्ती के सुसमाचार अध्याय 7 में वचन 22 में देखी। यदि रउआ ध्यान से के देखब तो वचन के समझ पाई। वही दिन कुछ लोग ऐसे नेखे लिखल, वही दिन में अनेक लोग, यह लिखल बा, वहाँ बहुत लोग हुई हैं। वही दिन ऐसन बहुत लोग हुई हैं। आज ऐसन बहुत से लोग बाड़े जे वचन के ग्रहण ना करके, वचन के मुताबिक सेवा ना करके, जवन उ सेवा करत हमें वचन के अनुसार बा ऐसन कह के गलत करत हमें और भरम में बाड़े। तो बाइबिल में का लिखल बा? वही दिन बहुत से लोग
हमरा के देख करके प्रभु जी उनके देख के कहियन जा प्रभु जी। एकर मतलब उनके मालूम बा के प्रभु ह। प्रार्थना कईल भी उनके पता बा, वचन कहा इनके पता बा, प्रचार कईल लोगन के बतावल, ई सब कुछ पता बाटे, ई सब उनके पता बाटे। बहुत से लोग होइए जे वो दिन कहिए हे प्रभु जी, हमरा नाम से ही तू अद्भुत काम ना कैला। हाँ जी, काम कैले, भविष्यवाणी करत हमें, भविष्यवाणी करी हैं।